राजवंती के घर में बिया। ई है राजवंती देवी के परिवार, आ इनका बा खाली पैसा से प्यार। लड़की ठीक बिया, लेकिन लड़की से बिया नहीं न करे के, पैसा से करे के बा। पैसा तो चाहबे करी। और ई है इनकर बेटी चंदा, आग में घी डालल बा इनकर धंधा। घर में आई आंधी, जब बेटा कर ली लव मैरिज शादी। होइल बिया, अब भगान आदमी तब कही। ननद करी साजिश, देखी के पड़ता केकरा पबिस। लेकिन एक साथे सूते के नहीं थे, आ जहाँ सुतले कि रोग लड़किया के मृत्यु हो जाए। हम तो ऐसे चिंतित बानी, जो सन्नाटा बानू, सुनामी आवे के अंदेशा दे रहे। हमरा लइकवा के फंसा के बिया कर ले आ सोचले कि हमरा घर में राज घुमे। हम सब जान चुकल बनी, और हमरा पास एगो उपाय भी बा। फूक दम तो चीन में जाके सीधा चीन चपाक डम डम कर। बड़ी मार बोले बिया। जरूर एक दे पर कोनो चुड़ैल उड़ैल के साया बा। कॉमेडी, एक्शन और इमोशन से भरपूर देखी ननद भौजाई।